सकल न्यंमि पासापिन्त ज्वजलपा दु। उबलय् मास्टर साहेब नामं म्हस्यूम्ह पुण्यरत्न बज्राचार्यं च्वयातःगु ध्वाँज्यः नांगु बाखं छपु ज्वना वया। पुण्यरत्न बज्राचार्य उबलय् स्कूल क्याम्पसय् नेपाल भाषा ब्वंकीम्ह गुरुजु नं खः। ख्यालि च्वसु च्वयादीम्ह वय्कःया थ्व बाखं वें फँय् व मेमेगु बाखं नांगु सफुतिं ल्ह्यया हयागु खः। न्यनादिसँ आः ध्वाँज्यः नांगु बाखं। बाखं थुकथं सुरु जुइ। साधुया बूगु थें फक्वःम्ह थें तसकं म्ह ज्वःम्ह मचा छम्ह दु। व अथे हे 15 दँ ति जक दत जुइ। अय्सां खँक्वस्यां वयात 15 दँ दुम्ह मचा जुइ धकाः मच्वं। न्ह्याम्हस्यां वयात जातः पुलां जुइ धुंकूम्ह मचा जुइ धकाः भाःपीगु। उजं कथं वया म्ह ज्वः। अथे जूसां किसि तःधिकः जुल धयां छु याये, ला नये मज्यू धाःथें वया म्ह धिकःयात वया बुद्धि छप्ति हे मल्वः। वया बुद्धि फुक्क अःखः बुद्धि, म्वाःबलय् हुँ धाःसा भुतिबलय् वनी धइगु थें ज्याःम्ह। धात्थें धायेमाल धाःसा सुनानं 1 दाला वा बिया छ्वयाः कुति वा हुँ अर्थात् कुति वा सू हुँ धकाः धाःसा कुति लिनाः वांछ्वः वनीम्ह व सुनानं छेँय् सुं मदु, छेँ भचा पियाच्वँ न्हां धाःसा छेँय् च्वंनिसें क्वथ्यंक हे पियाच्वनीम्ह पति थें ज्याःम्ह खः। व अपाय्चुकं ध्वाँज्यः। उकिं व जंक्व याःबलय् वयात पुरोहितं बुद्धिमान धकाः नां छुनातःगु दय्क दय्कं वया मांबौपिन्सं वयात ध्वाँज्यः धकाः नां छुनाबिल। थ्व ध्वाँज्यः नं थः ध्वाँज्यः थें कर्केत नं ध्वाँज्यः धकाः बिचाः याना जुइगु। न्ह्यागु खँ वं वय्कःया थुइके सांगाय् ससिलय् थें हे नातिकुति यानाः न्यना जुइगु। न्हापा न्हापा झीगु नखःचखः, गुथिगाथि, रीतिथिति दय्का थकूपिं फुक्क मनूतय्त वं ध्वाँज्यः धकाः भाःपीगु। उजोम्ह ध्वाँज्यःया वयात हे छम्ह ल्वःम्ह पासा दु, वयागु नां मुक्तिनाथ खः। हानं व मुक्तिनाथ व हे ध्वाँज्यःया पुरोहितया काय् जुयाच्वन। व मुक्तिनाथ अथे हे 25 दँ ति जक दत जुइ। अय्सां म्ह जक तःधिकःम्ह जुयाः व बँ बुयावःम्ह थें च्वंक बागःचा। अय्नं छम्ह पुरोहित ज्या याना जूम्हय्सिया काय् जूगुलिं वं थः बाज्या अजिपिनिपाखें खँ न्यनातःगु दुगुलिं व मुक्तिनाथं बौया काय् सिमा क्वय्या बाय् आपाः मखुसां भचासां मलाया लिच्वः छाय् धइगु उखानयात ल्वय्क अनय्तनय्गु खँ स्यू। खँ स्यूगुयात ल्वय्क हानं व मुक्तिनाथया न्ह्याथासं अनय्तनय् बुरा नवः खँ ल्हाना जुइमाः। ध्वाँज्यः व मुक्तिनाथया तसकं जाः ला व लुसि थें, छाय्धाःसा ध्वाँज्यः खँ न्यना जुइमाःम्ह व मुक्तिनाथ खँ ल्हाना जुइमाःम्ह जूबलय् निम्हं ल्वहं ल्वःलात। न्ह्याथाय् वनेमाःसां इपिं निम्हं नाप नापं जुइगु, अथे जूसां इपिं निम्हं म्वाय् म्वाय्कं व वइथाय् छेँय् मवं, व वइथाय् छेँय् मवं। बरु इपिं निम्हय्सियां खँ ब्याकाः छथाय् नापलायेगु थाय् दय्कातःगु जुयाच्वन। छन्हुया खँ, गुँपुन्हिबलय् सापरु खुन्हुया दिं, सुथसिया ई, द्यः खिउँ खिउँ धाःनिबलय् हे ख्यालः वःपिं व सायाः वःपिं मनूत लँय् म्वः म्वः जुइक वयाच्वन। मचात जुक गुम्हं लाछिइ च्वनाः व गुम्हं झ्यालय् झ्यालय् च्वनाः हे वें, खिचा वें धकाः हालाच्वन। इमिगु न्ह्यसःयात गुम्ह गुम्ह ख्यालः वःपिं अस्यःपिं मनूतय्सं वये वये, हान्चा वये धकाः लिसः ब्यूब्यूं वनाच्वन। उजोथाय् लाछिया छकू कुंचाय् दनाः ध्वाँज्यः व मुक्तिनाथ थथे खँ ल्हानाच्वन। ध्वाँज्यलं नं धाल, ए मुक्तिनाथ, सायाः वनेगु धइगु थथे साइ ख्वाःपाः छ्यनय् तयाः वा धात्थें म्ह्याय् सा ज्वनाः देय् चाःहिलेगु यानातःगु छाय् थें हला? मुक्तिनाथं धाल, थ्व खँचा जितः जिमि ब्वां थथे निता सुता किसिमं कनातःगु दु। ध्वाँज्यलं हानं धाल, छु छु न्यनातयागु दु, कंसा जितः नं। मुक्तिनाथं थथे धाल, थ्व खँ थथे का, न्हापां झी थ्व साइ म्हय् लाखे 33 क्वःति द्यःपिं च्वनाच्वंगु दु हं। उकिं सुयां सुं मनूत सित धायेवं सीम्ह मनू नं द्यःपिं नापं च्वंवने दयेमा धकाः व सीम्हय्सिया व थःथितिपिं थथे सायाः वइगु हं। छाय्धाःसा थथे सायाः वल कि सु सीम्हय्सिगु नामं सायाः वःगु खः, व सीम्ह मनू द्यःपिं नापं सायाः म्हय् च्वंवने दइ हं। मेगु खँ, थ्व सायाः वइगु छगू नं उद्योग प्रदर्शनी व कला प्रदर्शनी थें गौ प्रदर्शन नं खः हं। हानं मेगु खँ छु धाःसा, सुयां सुं मनूत सीबलय् थथे सायाः वइगु लाखे व सीम्ह मनूयात थःथितिपिन्सं जिमि सीम्ह मनूयात नये स्याना छ्वइगु मदु, वयात साइ दुरु त्वंकाः फतिं फक्व पोस बिया छ्वइगु दु, जिमिके थ्व जगाजग सा दनि धकाः क्यनेत थथे सायाः वइगु हं। ध्वाँज्यलं हानं न्यन, ए, अथे ला? अँ, थ्व खँ ला अथे जुल का। व वें ई जुयाः ख्यालः धकाः गुँनिपुन्हिबलय् वइगु छाय् ले? मुक्तिनाथं हानं खँ तुन। ख्यालः वइगु ला, थ्व गुँपुन्हिबलय् इलय् मनूत फुक्कसियां सिनाज्या सामाज्या सिधयाः, सामाज्या सिधयाच्वनीगु ई वें ई जुयाः प्याखं पिखं हुया जुयाः गुँपुन्हिबलय् लःद्यः याना जुइगु हं। ध्वाँज्यलं हानं धाल, निता खँ जिं न्यनादी थें मखुत का। जिं ला थ्व गुँपुन्हिबलय् सायाः वइगु, ख्यालः वइगु थिति फुक्क बुद्ध भगवानं तपस्या यानाच्वंबलय् तप भंग यायेत मार वसांनिसें दुगु धकाः गुम्ह गुम्ह झी नेपाःयापिं बुद्ध मार्गीतय्सं धाःगु न्यनातयागु दु। उकिं आः तक नं झी नेपाःयापिं गुम्ह गुम्ह बुद्ध मार्गीतय्सं थ्व सायाः वःगु व ख्यालः वःगु फुक्क बुद्ध भगवानत मार वःगु धकाः मस्वः हं। छं स्वयेबलय् गय् च्वं, खइ ला थ्व खँ? मुक्तिनाथं धाल, खय् फु, खँ धइगु न्ह्यापाखे स्वःसां ज्यू। ध्वाँज्यलं हानं धाल, ए मुक्तिनाथ, झी सुं मनूत सी धुंकाः वा सीत घितिघिति च्वनाच्वनीबलय् गौ दान यायेगु धकाः सा दान याइगु यानातःगु छाय् थें हला? जितः थ्व खँ छता नं सीके मास्ति वयाच्वन। मुक्तिनाथं धाल, ओहो, थ्व खँ छता ला जिं नं मस्यू बा। थ्व खँ ला जिमि ब्वां जक स्यू। जिमि ब्वाइथाय् वनाः न्यं वने न्ह्याः ला? ध्वाँज्यः उत्सुक जुयाः धाल, न्ह्याः नु, थ्व खँ ला सीका मतसे मजिल। थुलि खँ जुइवं मुक्तिनाथं ध्वाँज्यःयात थः बौ नाप खँ ल्हाकेत थःथाय् छेँय् ब्वना यंकल। इपिं वंबलय् मुक्तिनाथया ब्वा लः मरुक कुचा हाकःगु हुखाय् न्याक्व हाकःगु नखति तयाः साहु म्वारां थें स्वाँय् स्वाँय् सः वय्क बजां तुं तुं गरुड पुराणया सफू स्वयाच्वन। थः काय् नाप सुथि सुथि थः छम्ह यजमानया काय् वःगु खनेवं वं यजमानया काय् थःथाय् छेँय् वल, अवश्य नं छुं आम्दानी जुइन धकाः मतिइ ततं ग्वाय् न्हिकल। व मुक्तिनाथया ब्वा छम्ह पण्डित जूसां पुलांगु तालयाम्ह मनू खः। वइके मनू स्वयाः खँ ल्हायेमाः, भूत स्वयाः बौ बीमाः धयागु खँय् छुं ज्ञान मदु। उकिं ध्वाँज्यः वयेवं सफू व हुखा छखे तयाः व मुक्तिनाथया ब्वा ध्वाँज्यः नाप खँ ल्हायेत न्ह्यचिला वल। अले ध्वाँज्यः व मुक्तिनाथया ब्वाया थथे खँ जुल। मुक्तिनाथया ब्वां धाल, छाय् बाबु छाय्? थौं ला छ आपालं वल, श्राद्ध सिद्ध जक दु कि छु? ध्वाँज्यलं धाल, श्राद्ध सिद्ध ला मरु पुरोहित जु, छःपिंके छता खँ न्यने धकाः वइगु। मुक्तिनाथया ब्वां धाल, छु खँ बाबु, छु खँ, न्यँ रे। जि छम्ह दतले छन्त खँ न्यनेत छु धन्दा? किसय्त क्वबित गाक्क धाःसां छन्त खँ कना छ्वये। ध्वाँज्यलं धाल, मेगु ला छु खँ मखु पुरोहित जु, झी सुं मनूत सी तिनिबलय् व सी धुंकूपिं मनूतय्गु नामं सा दान यायेगु यानातःगु छाय् थें? थ्व खँ छता जितः तसकं सीके मास्ति वयाच्वन पुरोहित जु। वया खँ न्यनाः मुक्तिनाथया ब्वां थथे धाल, व खँ ला बाबु, झीपिं सीबलय् छु ला छं? यमराज धइम्ह द्यःया दूततय्सं अर्थात् सिपाइँतय्सं झीत झीथाय् थन पुलिसतय्सं खुँइत चिना यंकी थें नँयागु सिखलं प्यपुंक चिना यंकी हं। सिल ला छं? अले इमिसं झीत बैतरणी धइगु तःजाःगु खुसि नं छिका यंकी हं। उबलय् झीसं व दान ब्यूपिं साया न्हिपं ज्वनाः व खुसि छीमाः हं। सा धइपिं लखय् वनीबलय् चिचिजाःथासं जक वनी धइगु खँ ला छं स्यू खला। उकिं सा दान बियातइगु मनूत धायेवं झीसं खुसि छी मफयाः व हे खुसि इइपना दुनाः सास्ती नइ हं। थुल ला छं? उकिं सा दान यायेमाः धयातःगु हं। ध्वाँज्यलं हानं न्यन, ओहो, उजोगु का हं पुरोहित जु, तसकं ग्यानापु खँ जुयाच्वन का बा थ्व ला। थज्याःगु जुइक जुइकं मनूतय्सं छाय् थें सा दान यायेगु धकाः च्यान्हु 6 धिबा वा सा हे दान ब्यूसां थःम्हं दुन्ह्याय् फक्व न्ह्याना तये धुंकूपिं बपिया हारापिन्थाय् जीक गंसिपिं सा बीगु ले? मुक्तिनाथया ब्वां थथे धाल, व हे ला जिं नं धयाच्वनागु, थौंकन्हय्‌पिं मनूतय्‌सं थुज्याःगु खँ छुं बिचाः याःगु हे मखु, थुज्याःगु खँय् छुं श्रद्धा तःगु हे मखु। व हे का भावना भक्ति नयेगुलिं न्ह्यःने धाइपिं जक फुक्कं। थुज्याःगु खँय् जिमिसं छुं धाये ज्यूगु नं मखु, जिमि श्रद्धा दुथें बिया का धकाः म्हुतुप्वाः दंक लिसः बी। उकिं मौनम् सर्वत्र लक्षणम् धकाः सुंक च्वनेमाल। छु याये बाबु? ध्वाँज्यलं हानं धाल, व हे ला खः नि मज्यूगु, हानं सुया बिज्याहुँ रे पुरोहित जु, झीथाय् आपासे सा लँयागु पहः। साया दुरु धाःसा नयेयः, त्वनेयः, सायात नके धाःसा मयः हं। न्हिच्छि तक सायात उखें थुखें पसलय् पासलय् दु दाय्‌काः मनूतय्‌त चुय्‌काः त्वःता तइ। अले बहनी व सुथय् दुरु न्ह्यायेगु ई जुल कि तीजक सायात छेँय् यंकाः दुरु न्ह्यानाः त्वनीगु। गज्याःगु पहः स्वया बिज्याहुँ रे, अले झीथाय् सात न्ह्याम्हं पथु थें गं का। जिं स्वये ला पुरोहित जु, उज्याःपिं सा दान याये सिबय् मयाःगु हे भिं थें च्वं खला। उज्याःपिं गंसिपिं सातय्‌सं गथे बैतरणी खुसि छिके फइ झीत? दान बिस्यंलि बबलाःपिं ल्ह्वंपिं बीमाः का, छम्ह छम्हय्‌सियां 8म्ह 10म्ह मनूतय्‌त छकलं बैतरणी खुसि छिके फुपिं, मखु ला पुरोहित जु? मुक्तिनाथया ब्वां धाल, खः बाबु खः, फुक्कं छथें ज्याःपिं जूसा ला जि हे जिल नि, मनूत अथे मजू। अले सिमा मरुथाय् अलःमानं सिमा धइथें च्यान्हु छगः जक धिबा दान याःसां ज्यू धकाः धायेमाल का। पथु थें गंम्ह सा दान याःसां ज्यू धायेमाल। छु याये? शास्त्रया खँ ल्हाये धाःसा झीसं दान यायेत्यनापिं सा मेपिं मनूतय्‌सं छकः दान याना तये धुंकूपिं जक लात धायेवं हे उकिया फल दइ मखु धकाः धयातःगु दु। ध्वाँज्यलं हानं खँ तन, ओहो, अय्‌सा ला सा दान यायेत तसकं हे बिचाः यायेमाःगु जुयाच्वन का खला पुरोहित जु। छता खँ न्यने धइगु ला ल्वहय् मनाच्वन का पुरोहित जु। थ्व सा दान यायेगु धइगु सी धुंकूपिं व सीत्यंपिनिगु नामय् जक याये ज्यू ला कि म्वाःपिनि व लिपा बुइतिनिपिं काय् म्ह्याय्‌पिं छय् छुइपिनिगु नामं नं याये ज्यू? मुक्तिनाथया ब्वां धाल, ज्यू बाबु ज्यू, न्ह्याम्हय्‌सिगु नामं दान याःसां ज्यू, दान यायेगु हे तसकं भिंगु उत्तमगु ज्या खः। ध्वाँज्यलं हानं धाल, अय्‌सा जिं नं थौं दान यायेगु खँय् बिचाः याये का, मज्यू ला? पुरोहित जु, जिं दान यात धाःसा ला त्याक त्याक ल्ह्वंपिं व सुनानं दान मयानापिं च्वखुपिं दान ब्यू वये। वने नि पुरोहित जु। मुक्तिनाथया ब्वां ख्वाः चकंकाः धाल, ज्यू बाबु ज्यू, तसकं भिंगु खँ मतिइ तल छं। काय् मचा जुयाः आम्ज्यःगु हे बिचाः यायेमाः। थुलि खँ ल्हानाः ध्वाँज्यः मुक्तिनाथया छेँनं पिहां वल। ध्वाँज्यः वनेवं मुक्तिनाथया ब्वां सःस्यूपिन्त स्वयाः ध्वाँज्यःयात ल्हातिइ काये अःपु। निता सुता खँ ल्हानाबलय् ध्वाँज्यःया मतिइ दान यायेगु खँ वल धकाः मुसुमुसु कयाः अहँ अहँ यानाः खइ थकाकां, "ए मुक्तिनाथ, बजां छचिलं थना हजि" धकाः थः काय्‌यात सःतल। मुक्तिनाथ वयाः बजां थनत चिलं काः वल। बौम्हस्यां वइत, "कासा बाबु, आः छं दुरु त्वनेत छु धन्दा? छिमि पासा ध्वाँज्यः नं त्याका त्याका ल्वहंपिं यक्व यक्व दुरु दुपिं सा दान ब्यू वयेगु हं, सिल ला छं?" धकाः थःगु छुँया न्ह्यपं थें च्वंगु ग्वाय् नीकुं नीकुं धाल। बौयागु खँ न्यनाः मुक्तिनाथ नं लय्‌ताल। थुकिपाखे मुक्तिनाथया छेँनं पिहां वयाः ल्वहंपिं व च्वकापिं सा माः जूम्ह ध्वाँज्यः न्यल। गनं वं वइ मतिइ ल्वःपिं सा लुइके मफुत। लिपतय् लाक तेजारथ अड्डाय् दंक मुनाच्वनीपिं द्वहंत ध्वाँज्यःया लुमन। अले वं, "हः, आः तिनि खःगु खँ लुमन का। पुरोहितयात व हे द्वहंत दान बिया यंकेगु का। व द्वहंत जूसा त्याका त्याकां ल्वहंपिं व छकलं 10म्ह 20म्हय्‌सित बैतरणी खुसि छिके फुपिं नं खः। हानं च्वकापिं सुनानं दान याना मतःपिं नं खः। द्वहंत नं सा ला खः नि, झन साया भाःत साया ब्वा जुयाच्वंपिं। बरु मासाया पलय्‌सा थुसा जुलं छु जुइ?" धकाः मतिइ ततं स्वान प्यानया वांगु तरकारी न्यानाः नके भाय् यायां तेजारथ अड्डाय् च्वंपिं जतार जतारपिं न्याम्ह खुम्ह द्वहं सःता यंकल। व न्याम्ह खुम्ह द्वहंतय्‌त मुक्तिनाथया छेँय् छ्यलिइ मन्यं मन्यं खापय् क्वदय्‌क दुत यंकाः सा ग्वःथें तल। उलिया धुनेवं ग्वाज्यः नं, "पुरोहित जु, पुरोहित जु, न्याम्ह खुम्ह ल्वहं ल्वहंपिं हयातय्‌त नं जिगु नामं व जि लिपा दइपिं काय् छय् छुइपिं सकसिगु नामं याकनं दान याना बिज्याहुँ" धकाः तिवां तिवां सःताः धाल। वं सःतेवं मुक्तिनाथया ब्वा ला लिमलाः फमलाः हाम्वः व कुसु व पात्र ज्वनाः "ग्व गन तये बाबु?" धाधां क्वहां वयाः सा ग्वःथपाखे वन ला व द्वहंतय्‌सं फुइँक यानाः च्वय् च्वन। व मुक्तिनाथया ब्वा ला थारा न्हुयाः वइगु तःवःगु लुकुं छिगु प्यं माथं वनी ले थें च्वंक ध्येंक मिंक दल। अय्‌नं स्याःगु सः यानाः वं प्यन्हय् वासे वासे यायां "ग्व गन तये बाबु? थन ला द्वहंत जकं च्वं वयाच्वन का" धाधां न्यन। वं उलि धायेवं ध्वाँज्यः नं "पुरोहित जुं नं धात्थें हे खः का। स्वस्वः खँ खं, थःम्हं खंक खंकं गन गन धकाः न्यनाच्वना बिज्यात का। इपिं हे ला खः नि, गथे छःपिन्सं मस्यू? बरु व पशुतय्‌सं हे छःपिं पुरोहित जु धकाः म्हस्यू, छःपिं क्वहां बिज्यायेवं भागि याये ति धकाः धाःवल, छःपिन्सं गय् मस्यू?" धाल। वइगु थ्व खँ न्यनाः मुक्तिनाथया ब्वा ला छखें प्यं स्याक्क दःगु, छखे द्वहं दान याये हःगु खनेवं तसकं तं चाल। "द्वहं ला दान याये हइगु, छु जितः वँय् चाय्‌का वइगु ला? कर्मचण्डाल ध्वाँज्यः, न्हाय् माथं वंक ल्वाप्प नका छ्वयेमाःम्ह कुलंगार" धकाः तिंतिं न्हुन्हुं ध्वाँज्यःयात वं मारी ब्वःबिल। व हालसे ध्वाँज्यः नं कुछि कुछि तिं न्हुयाः थथाय् सलं, "लाःलाःगु म्हुतु वाना बिज्याये मते पुरोहित जु। पुरोहित जुया छपाः म्हुतुं निपु खँ ल्हाये दइ मखु। छु हे द्वहं जुइ थुपिं, थुसा मखु ला थुपिं? सीबलय् बैतरणी खुसि छीत गंसिपिं व मांया दुरुत्वने मगाःनिपिं सात हे ज्यू धासेंलि थुपिं ला झन साया भाःत, साया ब्वा व द्यःया नं महाद्यः। द्यः थुसाम्हय्‌सित बांज्या क्वबिया जुइफुपिं, छम्ह छम्हय्‌सियां 10म्ह 20म्ह मनूतय्‌त बैतरणी खुसि छिके फुपिं, हानं बुद्धं छकः न्हापा जन्म नापं काये धुंकूपिं खलः। थ्व थुसात मजुइमाःगु छु दु? का दान मकाः छःपिन्सं, गुलि ज्या तुकाः हये धुंकूपिं वस्तुत धकाः हाल। इपिं ततसकं हाःगु सः तायाः मुक्तिनाथया ककां स्वः वनं ला इमिगु उज्याःगु पहः खन। व ग्यानादुम्ह मनू जूगुलिं तीजक वयाः वं ध्वाँज्यःयाके फुक्क खँ न्यन। वं ध्वाँज्यः छम्ह ध्वाँज्यःम्ह मचा धकाः सीका काल, अले वं खँ हिकाः धाल, "ए बाबु, सा दान यायेगु धइगु सीबलय् बैतरणी खुसि छीत जक मखु, सी धुंकाः नये मखनीबलय् दुरु त्वनेत नं खः। उकिं द्वहं दान याये मज्यू, सा दान यायेमाः, छाय्‌धाःसा द्वहंके दुरु मवः। थुल ला छं?" मुक्तिनाथया ककां उलि धायेवं खँ लुँ ज्वनाः व लिहां वल। उलिसांनिसें वाउँ भतुइत खँ स्यनाः क्वः खँ सः धइथें मुक्तिनाथं थः बौया न्हासय् लुफिं हाःगु खनाः कं ध्वादः न्यं पाकः जुल धायेवं थथे जुइ खनी का धइगु व न्ह्यःने लाःम्हय्‌सित न्ह्यागुं खँ कने मज्यू खनी का धइगु खँ थुइका काल। बाखं थन हे क्वचाल। मनतय्‌क बाखं न्यनादीगुलिं बाखं न्यनादीपिं छिकपिं सकसित दुनुगलंनिसें सुभाय् नापं भिन्तुना देछायाच्वना। थौंयात थ्व प्रस्तोता शान्तराज शाक्ययात बिदा बियादिसँ। थौंयात बाय्, लिपा हानं नापलाये।